अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हमारे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जाना गाना के टाइटल बा नकली बा नोट। अरे हाँ, नकली बा नोट गाना कब तक लेता कौन चैनल पे होता कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके आइल बा पूरा फुल जानकारी मिली तोले के इ वाला वीडियो में। तो तोले इ वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी भी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि इंस्टाग्राम पे एगो पोस्टर वायरल होता खेसारी लाल यादव के जौन गाना के टाइटल बा जान लेबू का। अरे जान लेबू का ये वाला गाना के लिखले बा, गाना के लिखले बड़न आजाद सिंह। अरे गाना के लिखले बड़न आजाद सिंह और गाना के टाइटल बा जान लेबू का और गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। और भाई लोग ये वाला गाना के लेके बहुत अधिक कमेंट करत लगा कि हाँ खेसारी लाल यादव गाने का पोस्टर आ गल बा वीडियो बनावे खातिर। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ जान लेबू का ये पोस्टर जौन बा पूरी तरह से फेक बा, एडिट करल गल बा और एआई द्वारा ये वाला पोस्टर के बनावल गल बा, बाकी पूरी तरह से फेक बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के नकली बा नोट गाना कब तक ले आवता। तो भाई लोग तो लोग बता दी कि ये वाला गाना के लिखले के बा सबसे पहले तो ये वाला गाना के जौन बा तो लिखले बड़न विशाल भारती। अरे नकली नोट बा गाना के लिखले बड़न विशाल भारती। बाकी तो लोग ये वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे नकली बा नोट ये वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी तो लोग बता दी कि यहाँ वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले खेसारी लाल यादव और रानी एक्टर। अरे दोनों आमदी के साथ बहुत ही कमाल जबरदस्त मस्त वीडियो शूट करल गल बा। और भाई लोग ये वाला जौन बा तो वीडियो बहुत ही दिन पहले ही शूट कर लिया बा। रहे 2 महीना से ऊपर होता है वाला गाने के वीडियो शूट कैला हुआ। बाकी गाना गइल बड़न भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज में तो लोग ये वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना बताओ उनका चैनल पे आवेला बा। तो ये वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे वरना VR म्यूजिक के यूट्यूब चैनल पे, यही दोनों चैनल पे कोनो पे रिलीज हो जाए। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना जौन बा तो कब तक ले आवता। तो ये वाला गाना जौन बा तो बहुत ही जल्दी आई। अरे बहुत ही वाला गाना जल्दी गाना के पोस्टर रिलीज कर जाए और तो लोग के सामने गाने के रिलीज कर जाए तो लोग वेट कर लेंगे। नकली नोट बा वाला गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास होखेला बा। बाकी ये वाला जौन बा तो एथी कन्फर्म नहीं के टाइटल कन्फर्म नहीं के लेकिन खेसारी लाल यादव के बहुत ही जल्द गाना आवे वाला बा न्यू। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ा लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत